बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा लाम बा काफ अलिफ बा काफ ता लाम सा बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बा सीन या सीन नून सीन ता सीन सा सीन सा जीम ता हा नून खा या हा बा जीम या मीम बा मीम नून मीम ता मीम सा मीम बा या नून या ता या सा या नून बा नून लाम ता नून लाम या ता लाम सा लाम नून बा नून नून ता या नून या ता नून सा नून जीम हा खा हा सा खा बा जीम ता हा ता या जीम बा खा ता हा बा ता या हा ता हा नून ता हा या हा बा हा अलिफ बा हा मीम दाल जीम दाल खा दाल रा जा जीम रा खा जा रा जा या रा ता जा सीन शीन लाम शीन लाम स्वाद द्वाद त्वा ज़्वा स्वाद बा त्वा बा द्वाद अलिफ ज़ा अलिफ आइन गैन हमज़ा आइन जा गैन रा स्वाद आइन द्वाद गैन बा आइन दाल ता
غين ذال همزة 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 واو يا همزة فا قوف واو قوف واو فا واو فا قوف لام قوف فا لام يا فا ميم ميم حا ميم لام ميم تا ميم قوف دال تا ميم تا نون قوف را يا فا را را سين لام نون ذال را را جيم سين واو قوف عين